संगवारी हो, चलो आप मन ला मैं ले जात हों हमर घर के बाड़ी, जो छोटे से बागान हे, वहाँ ले जात हों संगवारी हो। चलो आगे हमन बाड़ी। फरे के स्टार्ट होत हे वैसे तो, मैं आप मन ला दिखलात हों, छोटे छोटे हे, बहुत सारा मिर्चा लगे संगवारी हो। एक पेड़ लगाहू तो इतना मिर्चा, इतना मिर्चा हो जाही कि पूछो मत। और मैं कल, 2-3 दिन हो गिस संगवारी हो, मैं मेथी बीजा छीते रहे हों, कल देखे पूरा सूख गे रिहिसे, थोड़ा भी जरई नहीं धरे रहिसे। अब आज देखे हों, कल बारिश होइसे, मैं कल पानी भी डाले हों, पानी डाले हों, वही दिन बारिश हो गे, तो थोड़ा थोड़ा से अभी जरई धरे संगवारी हो, देखो ये दे जरई धरे। और ना मैं बोए रहे हों ये सब हरे, क्या बोलथे, का हरे संगवारी हो, आप मन कमेंट करके बतलाओ। ये हरे सब सेमी पेड़, जो कि सेमी पेड़ बोए रहे हों संगवारी हो। एती बर तो मैं पानी डालेच नहीं रहे हों, देखो ना, मैंने एती बर डाले रहे हों पानी ना, मैं देखे नहीं आ रहे हों। मैं मात्र पानी, पाइप के पानी इतना ही धोराथे संगवारी हो, तो इतना ही धो डाले, इधर तो मैं डालबे नहीं करे रहे हों। तो कल बारिश होइस ना, पानी वानी गिरिस हे, तेकर वजह से थोड़ा थोड़ा से मेथी दाना ह जरई धरे हे। मोर कल मन उदास हो गे संगवारी हो कि जरई नहीं धरे, देख तो मैं मेथी बोहूँ ऐसे करके, मेथी बोहूँ, जर नहीं धरे, ऐसे करके उदास हो गे रहे हों। मोला अच्छा नहीं लगे।